ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। नमो विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते राधानाथ स्वामिनीति नामिने। नमो विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनीति नामिने। नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैता गदाधर शिवासादि गौड़ भक्तवृंद। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा। एम आई ऑडिबल? Yes, Prabhuji, you're audible very much. ओके। तो दिव्या देसाई माताजीला ऐकून तुम्ही भजन केलंय, हरे कृष्ण महामंत्राचे कीर्तन केलंय. आणि अश्विनी माताजी तुम्ही ऐकून सुरुवातीक प्रेयर्स म्हणले त्याच्याबद्दल मस्त मस्त धन्यवाद. तर आयचे सेशन जे असं ते विशेष असं तशें पळयलें रे. जे भक्त डिवोशनान तूं डिवोशन डिवोटी सर्कलांत असो आनी डिवोशन कृष्ण भक्ती तांणी स्विकार करून तांगेल्या जिवनांत तूं ते आत्मसात केलेलं आसा तांगेले खातीर हे सेशन भारी इम्पॉर्टंट आसा. ते हांव सांगता एंडाक. तर कृष्ण जे आसा तागेले जे अवतार आसा ताजे सगळे डिस्क्रिप्शन जे आसा ते 10th कॅन्टोंत आसा, 10th कॅन्टो ऑफ श्रीमद भागवतम. आणि कृष्णाल जे जन्म आसा ते ताण सांगिल्ले प्रमाणे परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. सो तागेले जे जन्म आसा ते हेच कारणा खातीर आसा. दोन कारण विशेष ते म्हळ्यार देवाल जे भक्त आसा तांगेले रक्षण करचें आणि जे असुरीक भावाचे हे आसा राक्षस आसा नाजाल्यार आसुरी भाव आसा ते कोणालेय तूं उरतो तर ते असुरी भाव जे आसा ताजे नाश करचे. कारण असुरी भाव उरल्यार थंय डिवोशन जायना. डिवोशन जावच्याक ताजे खातीर भक्ती उरता. तर भक्ती करची कशी ताजे खातीर आणि असुरी भाव कशी कमी करचे ताजे खातीर हे कृष्णाले जे अवतार आसा आणि तागेले विंगड विंगड लीला आसा. आणि कृष्णान जन्म घेवचे पयलेची आकाशवाणी जाल्ली आसा की कंसाक की तागेले जे देवकील आठवा पुत्र ही विल बी कॉज ऑफ युअर डेथ अशी सांगिल्लें आसा. तेन्ना कंस जे आसा ते कसं करता फ्रॉम डे वन म्हळ्यार तागेले जन्म जावचे पयले दोन जे आसा ते कंट्रोल करचे पळयता, नियंत्रण करचे पळयता. तशी पळयल्यार देवान सांगिल्लें आसा पण त्या देवाल सांगिल्ले वरें ताजी जे आसा ताचे वरें जे आसा ते कंट्रोल करच्या प्रयत्न करून ते जावचे नाका ताचे खातीर जो आसा तो हे करते आसा, प्रे करते आसा. एक मिनिट, एक मिनिट. Okay, Prabhuji.
हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा. हरे कृष्णा. सॉरी, मध्ये इंटरव्हेन्शन आहे बेगिना. तर हे जे जावचे नाका म्हणून जे असं ते कंस जे असं ते प्रयत्न करत असं आणि ताजे खातीर ही कंस जे असं ते विंगड विंगड राक्षस पेटोवन जे असं ते कृष्णाक मारच्या पळयत असं. कारण म्हळ्यार ही कृष्णा मारल्यार कडेर ताका जे असं तो कडेर हे जातलो म्हळ्यार ही विल बी एबल टू एन्जॉय आणि तागेल राक्षसी प्रवृत्ती आसा ते तागेल चालू उरतले. ताजे खातीर तो प्रयत्न करत आसा. तर अशी विंगड विंगड राक्षस ताण पेटयले तातूंत आनी एक राक्षस म्हळ्यार केसी केसी हो जो राक्षस आसा तो जे आसा एक हॉर्स जावन जो आयिल्लो आसा आणि तागेल जे हे रूप आसा ते जायगॅन्टीक म्हळ्यार तागेल फोटो पळयल्यार कृष्णाले कितले टायम्स व्हड जे आसा तागेले आकार आसा तागेलो शेप आसा. आणि केन्ना कृष्ण कंस जे आसा ते कृष्णाक मारच्याक केशीक आपयता आणि केशी जे आसा तेन्ना येता ते कसं करता केशी जायगॅन्टीक फॉर्म घेता तागेलो व्हड व्हड जाता आणि जे आसा ते वृंदावनांत एंटर करता आणि ही एंटर्स आणि जे एंट्री आसा ही एंटर्स एट द स्पीड ऑफ मायंड म्हळ्यार एक मनाची कितली स्पीड आसा त्या स्पिडान तो हांगेर लागीं येता कृष्णा लागीं येता आणि जे आसा ते एकदम तागेले सायज जे आसा ते मस्त व्हड आसा आणि तागेले फीट आसा फूट जे आसा ते हे इतले हेवी आसा की अर्थ बरें ते शेक जाता आणि तागेले हेर आसा ते बरें केशी म्हळ्यार तागेले कोण म्हणटा की केशा तागेले केशा वयल्या नांवान केशी नांव पडलें म्हणून ताका ते वरें जे आसा ते इतले स्कॅटर्ड आसा की जणू क्लाउड आसा आणि क्लाउडा म्हणून स्कॅटर्ड जाल्लेलो आसा इतलो जायगॅन्टीक तागेलो फॉर्म आसा आणि तागेले इतले फॉर्म जे आसा ते पळोवन जे आसा ते देवतागण बरें तांकां भंय दिसता अशी तागेलो फॉर्म आसा आणि अशी फॉर्मान तो कसो करता वृंदावना एंटर करता आणि वृंदावना एंटर केले नंतर एक हॉर्स कशी आवाज करता तशी होडान आवाज करता आणि जे आसा तागेल साऊंड व्हायब्रेशन जे आसा इतलो होडान आसा की ब्रजवासी जे आसा ते कसं करताची सगळे भिवन वताचे तागेल आवाजाक तागेल रूप पळोवन तागेल आवाज पळोवन तागेल क्लाउडी हेर पळोवन आणि अशी जे आसा ते वर्णन केला की अर्थ जे आसा ते शेक जाता आणि तशी पळोवन जे आसा ते वृंदावनवासी करता करताची दे आर सर्चिंग फॉर कृष्णा आणि केन्ना तांणी तशी करताची कसले हे आयल्यार संकट आयल्यार तांणी कृष्णाक प्रे करताची कृष्णा आपयताची तशी तांणी आपोवन जे आसा कृष्णाक केन्ना आपयता तेन्ना कृष्ण जे आसा कसो करता थंय जे आसा ते धांवन येता आणि कृष्ण केन्ना येता तेन्ना केशी जे आसा ताका अटॅक करता कृष्णारी अटॅक करता कारण कृष्णाक मारच्याक कंसान जे आसा हे केसीक
पेटयलेले. तेन्ना कृष्णाले तागेले जे फ्रंट 2 लेग आसा ताजेन कसं करता, कृष्णा वयरी वार करता, अटॅक करता आणि कृष्णाक जे आसा ते किल करचे प्रयत्न करता. ताका कृष्ण कसं करता, तागेले हातान तागेले जे 2 फ्रंट लेग आसा ताका धरता आणि 600 फीट तशी ताका वलान तू हे कर, वलपुलान तू कशी गुंडायताची तशी गुंडावन जे आसा ते 600 फीट जे आसा ते केशीक जे आसा ते उडोवन सोडता. तेन्ना अशी उडोवन सोडिल नंतर केशी जे डिमन आसा तो कसो जाता, अनकॉन्शियस जाता आणि अनकॉन्शियस जाले नंतर परत जे आसा तो कसो जाता, कॉन्शियस हातू येता आणि कॉन्शियस हातू आयले नंतर परत जे आसा ते अटॅक करचा प्रयत्न करता. तो परत येता आणि परत आयले नंतर ह्या पंत कसं करता, तागेले रूप जे आसा ते मस्त आणि चड एंग्री ताका हे जाता, क्रोध येता आणि अशी क्रोधी हातू आणि फ्युरियस जाता. तागेले डोळे, तागेले हे तोंड अशी ब्लेझिंग फायर आणि अशी रूप घेऊन जे आसा ते कृष्णा लागीं येता आणि त्या टायमारी कृष्णा तागेले कसं जाता, तोंड ओपन जाता आणि कृष्ण कसं करता, कृष्ण जे आसा तागेले तोंड जे ओपन आशिल्ले पळयले नंतर कृष्ण तागेले मुखार राबता आणि कृष्णा स्माईल करता आणि कृष्ण म्हणटा की तुका कसं खावचें जाय वे, कसं करता, तुका खावचें जाय जाल्यार हांव हे घे, हांव तुका खावचें दिता. तेन्ना कृष्ण जे आसा ते तागेले लेफ्ट आर्म, लेफ्ट हात आसा ते डाव्या हातान केशी जे आसा तागेले तोंडा हात घालता आणि तोंडा हात घालिल नंतर कसं जाता, कृष्ण जे आसा, कृष्णाले हात जे आसा ते मस्त मोल्टन मेटल आशिल्ल्या वरी एकदम भयंकर गरम हात जे आसा ते तागेले तोंडान तू भितर घालता मस्त आणि भितर घाल नंतर कसं जाता, केशी जे आसा तागेले तोंडान तू एकदम तप्त मेटल जे आसा घालिल्या म्हूण ताका फील जाता आणि तागेले दांत जे आसा ते शिवर जावन पडताची आणि कृष्ण जे आसा तागेले हात जे आसा आणि एक्सपांड करता आणि एक्सपांड केले नंतर तागेले तोंड जे आसा ताका ब्रिदिंग करच्याक जायना, तोंडान ब्रिदिंग करचें जायना इतलें जे आसा ते तोंड हळूहळू हळूहळू जे आसा ते कृष्ण करता आणि कृष्ण जे आसा ते तागेले लायफ एंड सोल जे आसा ते कसं करता, लायफ एअर तागेले लायफ एअर जे आसा ते किल्ल करता, तागेले काडता आणि तांतू जे आसा ते केशी जाता, कसं जाता, तागेले मृत्यू जाता, तागेले डेथ जाता. तर अशी शास्त्रांत सांगिल्लें आसा की कृष्ण जे आसा तागेले हात जे आसा ते हातू पळयल्यारी, हे स्टोरीन पळयल्यारी इट्स बिकम व्हेरी व्हेरी हॉट लायक अ मोल्टन मेटल, वेरएज कृष्णाल हात जे आसा के आसा एकदम सॉफ्ट फ्लावरा पेटला म्हणून आसा. तर देवाले हात जे आसा ते
सॉफ्ट आणि सुदिंग कोणा खातीर आसा देवाल भक्ता खातीर आसा आणि तोच देव कृष्ण जे आसा तो कोणाक खंयचे राक्षसाक मारचे जाल्यार he is like a thunderbolt. He is like a very hard and harsh आणि अशी जाऊन जे आसा ही his action becomes thunderbolt. कारण तशी जाल्या नंतरची हे जे आसा कसं जाता हे राक्षस जे आसा जे जायगॅन्टीक आसा तांगेलो शेप इतलो व्हड आसा की ते जे आसा तांकां कंट्रोल करचे जे आसा ते फक्त कृष्ण करचे जाता because they are so gigantic and Krishna is unlimited. Since Krishna is unlimited, but Krishna presumes the form of a little ग्वाल बाल पण तोच कृष्ण जे आसा आमी युनिवर्सल फॉर्म पळयतात की कशी कृष्ण जे आसा तागेले फॉर्म जे आसा तातूंतल्यान कितले विंगड जे आसा ग्रह भायर पडताची आणि सगळी जे देवतागण तांचो आसा पूर्ण युनिवर्स तांचो आसा आणि कितले जायगॅन्टीक तागेले हे आसा फॉर्म आसा तर तशी कृष्णाक खंयचे फॉर्म ताण घेवयता आणि कोणाक कंट्रोल करयता ताजे खातीर कृष्ण जे आसा ते कसं आसा दॅट इज वाय कृष्णा इज अ गॉड आणि डीमन जे आसा तांगेल जे आसा कसं आसा भले ते जायगॅन्टीक आसाची दिसशाक पण कृष्णा मुखार जे आसा ते कसं आसा दे आर लिमिटेड दॅट इज द रिजन कृष्ण जे आसा ते तांकां कंट्रोल करयता कारण कृष्ण जे आसा तांगेल्याकिंता आणि चड व्हड फॉर्म घेवयता बिकॉज कृष्णा इज अनलिमिटेड आणि कृष्णा जे आसा ते देव जे आसा तो कसं करता खंयचे असाध्य कार्य जे आसा ते एकदम सुलभ अवस्थेन तूं करता ताजे खातीर हे केन्ना ग्वाल बाल जे आसा तांणी अशी केन्ना पण राक्षसा पळयताची तेन्ना तांणी कृष्णाक स्मरण करताचे कृष्णाक आपयताचे आणि कृष्ण जे आसा तो कसो करता खंयचे राक्षसाक एफर्टलेसली किल करता म्हळ्यार आतां आमकां कोणाक मारचे जाल्यार आमकां आमगेली शक्ती प्रदर्शन करपाक पडटलें आमकां जोर लावपाक पडटलो पण कृष्णाल तशी ना कृष्ण जे आसा ते हसत हसत खेळत खंयचे राक्षसाक खंयचे पद्दतीन ताणें स्मरण केलें तरी तो राक्षस जे आसा तागेले अंत जावचे हे आसा म्हळ्यार कृष्णाक सामर्थ्य आसा सो कृष्ण जे आसा ते एफर्टलेसली जे आसा कसं करता डिमनाक किल करता नाजाल्यार अशी कार्य करता आणि हे जे स्टोरी आसा हे जे पास्ट टाइम आसा देवाले एक पास्ट टाइम आसा तांतू केशी जे आसा हे आमगेले मिथ्या अहंकार रिप्रेझेंट करता आणि मिथ्या अहंकार रिप्रेझेंट करून जे आसा ते मिथ्या अहंकाराक कृष्ण जे आसा कसं करता नष्ट करता तर केशी रिप्रेझेंट्स मिथ्या अहंकार फॉल्स इगो and Krishna wants to kill that false ego. तर अशी म्हणटाची की आम्ही जे आसा ते भक्ती करताची आणि भक्ती केली नंतर सुरवाती काळाक आम्ही भक्ती करताची तेन्ना आमकां कोणें निमगिनाच म्हळ्यार इतलें हे करनाची आमी इतले प्रतिश्ठीत उरनाची लोक आमकां इतले दे मे नॉट बी नोईंग अस पण कशी आमी डिवोशनान तूं मुखार एडवान्स जाते उरताची तेन्ना
आमकां कसं जाता, आमकां डिओटी जे आसा ते गुर्त जाता आणि आमी कडेरी विंगड सेव घेताची, विंगड कार्य जे आसा ते सिद्ध करताची आणि बरे कार्य करताची, बरे सेव करताची. आणि अशी केलेली नंतर आमकां कसं जाता, आमगेले इम्पॉर्टन्स वाढता. आमकां जे आसा ते लोक जे आसा ते एक प्रतिश्ठ दिताची. आमकां जे आसा आमगेले एक नाव जाता. आणि लोक जे आसा ते आमकां सत्कार करताची. तर अशी जे आसा हे कालांतरान ओवर अ पिरियड ऑफ टाइम अगूर अशी आमगेली अचिवमेंट आयले नंतर हे ताजे ओटू हे अशी विंगड गोष्ट जे आसा त्या वरे तागेल ओटू येता. तर अशी जे आसा ते मेळिल्ले नंतर एक तो जीव उरता. त्या जीवाक दिसता की आय एम अ ग्रेट सोल, आय एम अ ग्रेट डिवोटी, and I can do many things or many people will ask from me. अशी कोण जे आसा हे अशी सपोज तागेल भाव तशी जागृत जाल्यार कसं जाता, आमगेल भितर जे आसा ते एक फॉल्स इगोचे अनर्थ जे आसा ते इरप्ट जाता, ते आमकां दिसून येता. आणि अशी फॉल्स इगो जे आसा ते कसं जाता, आमगेले डिवोशनल सर्वीस जे आसा ताका कसं करता, ताका दूषित करता, करप्ट जाता. तर अशी जाल्ल्यार आमकां कसं करता, आमकां नम्र भावान सेवा करता. आमी जे आसा केन्ना अशी लेखचना की खंयचे कार्य जे आसा ते मुळे साध्य जाले अशी केन्ना करचना, अशी केन्ना लेखचना. आमकां अशी लेखता की गुरु आणि कृष्णाल कृपेन जे आसा ते आणि भक्ताल कृपेन जे आसा हे कार्य जे आसा ते साध्य जाते आसा. आता आमी भागवत, श्रीमद भागवत, चैतन्य चरितामृत अंतू पळयताची विंगड जे आसा देवाल लील आसा आणि त्या लिलेन तू देव आसा आणि देवाल भक्त आसाच. आणि देव जे आसा ते कसं करता, कृष्ण नाजाल्यार चैतन्य महाप्रभू तांणी भक्ता वटू आदान प्रदान करताच. आणि आदान प्रदान करता आसतना खंयचे एक भक्ताक चैतन्य महाप्रभू नाजाल्यार कृष्ण जे आसा ते एक विशेष कृपा तांकां दिताची. तांकां विशेष कृपा दिताची आणि ते दिली नंतर कसं जाता, त्या भक्ताला जे आसा ते नाव येता किंवा ताका जे आसा ते लोक कडेरी रिस्पेक्ट दिताच. तशीच कुर्म जे आसा एक चैतन्य महाप्रभूले हे आसा पास्ट टायम तांतू जे आसा ते वासुदेव जे आसा एक लेप्रर ताका कसं जालें, लेप्रसी जालें. आणि लेप्रसी जाल्या नंतर तागेल ते पूर्ण शरीर आसा त्या शरीरान तू सगळी जे आसा ते अशी विंगड फोडी आयले. आणि फोडी आयल्या नंतर तांतूल्यान कीड भायर येता आशिल्ली. आणि अशी म्हणटाच की तागेल शरीर इतलें लेप्रसीन इतलें हे जाल्लें की तागेले शरीरान तू काही अशी पार्ट उरिल ना, खंय ताका स्कीन दिसता सगळीकडे तागे अशी फोड येवन कीड आयल मुणके तागेले पूर्ण शरीरान तू जाल्लें. तागेले शरीर जे आसा अशी डिके जाता आशिल्लें. आणि हे जेन्ना चैतन्य महाप्रभू तांकां पळयताची तेन्ना चैतन्य महाप्रभू जे आसा ते कसं करताची, ते वासुदेवाक जे आसा ते हे करता, एम्ब्रेस करताच.
आणि चैतन्य महाप्रभू जे असं तांगेल तप्त कांच हे असं वर्ण गौर वर्ण असं हा एफल्जंट तागेल बॉडीली फीचर्स असं आणि तांगेले एक एम्ब्रेस ना हा जे वासुदेव लेप्रर असं तागेले शरीर जे असं ते पूर्ववत जाता तागेल शरीरान तू एक वर एक कीड उरना कसं तागेल लेप्रसी पूर्ण रित्या जे असं ते वता आणि तो परत नॉर्मल जाता हे कशी जाता हे चैतन्य महाप्रभू विशेष कृपान जाता चैतन्य महाप्रभू जे असं ताका एम्ब्रेस करताच आणि ताका एक स्पेशल मर्सी मेळता कृपा मेळता आणि नुसता स्पर्शान जे असं तागेल सगळी लेप्रसी वता हा हे जे असं ते कसं असं एक युनिक ब्लेसिंग असं वासुदेवाक हे देवाल कृपेन ताका साध्य झालं ताका मेळ्ळें तेन्ना वासुदेव जे असं ताका कसं जालें ताका भंय दिसचे लागले ताका आनंद जावका पण तो तागेल भावना कशी असं तागेल भावना अशी असं की ताका भंय दिसचे लागले ते भंय म्हळ्यार हे चैतन्य महाप्रभू आता तुम्ही म्हाका एम्ब्रेस करून मुगेले लेप्रसी पूर्ण नष्ट केलेलं असं पण आता म्हाका कसं जातालें म्हाका गर्व जातालो की चैतन्य महाप्रभू विशेष कृपा म्हाका मेळ्ळी आणि मागील रोग जे असं ते चैतन्य महाप्रभू स्पर्शान फक्त स्पर्शान जे असं ते मुगेल रोग पूर्णरित्या बर झालो अशी जे असं एक भावना मुगेल मना येताली आणि हाजेन जे असं मुगेल हृदयान तू एक मिथ्या अहंकार येतालो की हांव कितले एक महान भक्त असं की चैतन्य महाप्रभू विशेष कृपा जे असं ते म्हाका साध्य झालेलं असं त्यांना अशी भावना धरून जे असं ते वासुदेव जे असं ते कसं करता चैतन्य महाप्रभू जे असं ते प्लीड करते असं ते कृपा करून मिगेले हृदयान तू हा हे अशी भावना जे असं हे येवच्या ना की मिगेल जे असं अशी लेखच्या ना हांवें की मिगेल मनान जे असं ते फॉल्स प्राईड येवच्या ना की देवाल विशेष कृपा मिगेल जाल्ली आणि हांव कितले महान भक्त असं की म्हाका जे असं देवाल विशेष कृपा मेळ्ळी तर हे भागवतान तू सांगितलं असं की धर्मस्य हे अपवर्गस्य नर्थो हृदयो कल्पपते तेन्ना हे भक्ती जे असं ते आमकां कसं जालें असं ग्रँट जाल्लेलं असं त्या देवाल कृपेन विशेष कृपान आमकां ते मेळिल्लें असं आणि आमकां जे असं ते कसं करका ते भक्ती कार्यान तू उरका आणि आमी ते शक्ती जी असं ते आमगेले इंद्रिय तृप्ती खातीर केन्ना वापरच्या ना हे इंद्रिय तृप्ती अशे खातीर सांगिल्लें असं की तांतू अशी भावना आमगेल्यान तू केन्ना येवच्या ना की आय एम द डुअर अँड दिस हॅज हॅपन बिकॉज ऑफ मायंड तर हे आमकां भक्ती साध्य झालेलं असं भक्ती आम्ही जे करते असाची तेन्ना आमकां अशी भावना केन्ना उरच्या ना की हांव जे असं ते कार्य करते असं आणि मिगेल कार्य झाले अशी जे असं ते उरल्यार कसं जाता आमगेले भक्ती जी असं ते नष्ट जाता आणि आमगेले अशी फॉल्स इगो असं ते कसं करता आमकां करप्ट करता तर आम्ही केन्ना चॅन्टिंग करताची रेग्युलेटरी प्रिन्सिपल फॉलो करताची आणि लोकांक प्रीच करताची तेन्ना कसं जाता आमकां देवाल रेसिप्रोकेशन मेळटा आमकां एक शक्ती मेळटा आणि हे शक्ती जी आसा ते देवाल रेसिप्रोकेशन आसा ती आमगेले शक्ती ना पण देवाल जशी वासुदेवाक रेसिप्रोकेशन जाल्ले आणि विशेष कृपा जाली
आणि ताजे खातीर तागेल जे रोग आसा ते दूर जालो. तशीच ही आमी भक्ती करता आसतना देवाल आमकां विशेष कृपा जाता. आमकां शक्ती येता आणि शक्ती दिवन जे देव आसा ते आमगे लागीं कार्य साध्य करचे प्रयत्न करता. ते देव करता, आमी काय करनाचे. ताजे खातीर आमी जे आसा ते केन्ना जे आसा कसले करचे ना. ते आमी जे आसा केन्ना आमगेल मनांत अशी भावना येवचे ना की मिगेल मुळे जाल्लें आसा आणि मिगेल मनांत केन्ना अशी मिथ्या अहंकार अशी जी आसा केन्ना येवचे ना. आणि ते जे आसा कशी जाताले आमी नम्र भावान केन्ना सेवा करताची आणि केन्ना आमी अशी लेखनाची की मिगेल मुळे जाल्ले अशी भावना उरल्यार हे जे आसा कार्य जे आसा ते कसं जाता साध्य जाता. आणि अशी टायमार माया जी आसा माया शक्ती ती माया शक्ती आसा तिगेल प्रभाव आमगे वयर उरना. वी विल बी प्रोटेक्टेड अंडर कृष्णाज शेल्टर. पण केन्ना अशी भावना जाल्यार कसं जाता तुरंत जे आसा ते माया शक्ती आमगे वयर जे आसा ते प्रभाव करता. आणि आमगेल स्पिरिच्युअल एडवान्समेंट जे आसा ते कसं जाता लुप्त जाता म्हळ्यार ते राबता. आणि ह्याची भावना घेवन आमी पळयताची की कृष्ण नाजाल्यार चैतन्य महाप्रभू हांगे लिलेन विंगड विंगड भक्त जे आसा ते चैतन्य महाप्रभूक ह्याची प्रार्थना करते आसा. कसं प्रार्थना करता त्यांनी की आय एम द मोस्ट फॉलन सोल अशी म्हणून त्यांनी प्रार्थना करता. आता नरोत्तम दास ठाकूर जे आसा त्यांनी जे आसा हरी हरी विफले जन्म गोनाईनु हे भजन जे आसा त्यांनी म्हणिल्लें आसा. आणि तांतू जे आसा त्यांनी म्हणटाचे की त्यांनी सांगताचे की हांव आतां जे आसा म्हळ्यार तांगेल अशी प्लिडींग आसा की हांव जे आसा आतां लोक जे आसा म्हाका भक्त लेखताची म्हाका एडवान्स डिवोटी लेखताची म्हगेले हंड्रेड्स अँड थाउजंड्स डिसायपल आसाची म्हगेले शिश्य आसाची. आणि जे आसा हांव लायक भजन म्हणटा प्रेयर्स म्हणटा आणि अशी जे आसा ते जाल्ले नंतर कसं जाता सगळं म्हाका सन्मान दिताचे. आणि ताजे खातीर कसं जाता म्हाका भंय दिसता. म्हाका जे आसा भंय हे दिसता की मिजेर जे आसा हाजे प्रभाव जावचे ना. आणि हांव जे आसा ते नम्र भक्त उरता आणि प्रेयरफुल मुडांत उरता आणि म्हगेल एडवान्समेंट चालू दवरता. तशीच भक्ती विनोद ठाकूर जे आसा तांणी बरेची प्रेयर करताची. गोपीनाथ हांव कसं करता मम निवेदन सुनो विषयी दुर्जन विषय दुर्जन सदा कामरता किचू नाही मोर गुण. म्हळ्यार भक्ती विनोद ठाकूर इतले एडवान्स डिवोटी आसा पण तरी तांणी जे आसा तांणी म्हणटाच की हांव जे आसा ते म्हगेल सदैव मन जे आसा ते काम वासनांत आसा. म्हगे लागीं एक वरें लायक गूण ना. आणि हांव जे आसा अशी म्हगेल अवस्था आसा आणि म्हाका रक्षण कराची अशी जे आसा ते भक्ती विनोद ठाकूर बरे जे आसा तांणी सांगते. आणि तांणी अशी म्हणटाची की परदुख दुखी परदुख सुखी म्हळ्यार दुसऱ्याल दुःख पळोवन म्हाका सुख जाता अशी भक्ती विनोद ठाकूर सांगते आसाची इन हीज प्लिडींग. तशी पळयार तांगेली तशी भावना ना. बट
with humble heart he is praying to Krishna के जे असं म्हाका कसं करका म्हाका जे असं ते रक्षण करका मिगेल रक्षण करका अशी जे असं ते सांगेल असं आणि एक अशी म्हळ्यार की 6 गोस्वामीज तांतू कृष्णदास कविराज गोस्वामी तांणी वरी अशी प्लीड करतस अशी की कसले की आता हांव जे आसा ते चैतन्य चरितामृत बरयलेलें आसा चैतन्य महाप्रभू लीला ताजे वयर लिखाण केलेलं आसा आणि ते हांव केलेले नंतर कसं जातालें लोक जे आसा मिगेले गुणगान करताले म्हाका प्रतिश्ठ दिताले आणि अशें करून जे आसा सगळे लोक मिगेल वावा करताले ताजेन जे आसा मिगेल कसं जाताले मिगेल मनान तू कसले भावना उरल्यारी मिथ्या अहंकार आयल्यारी कसं जाताले मिगेल भक्ती जे आसा ते नष्ट जाताले मिगेल भक्ती आसा ते नष्ट जाताले हे जे आसा हे सगळ्यांक हेच भय आसा कारण हे फॉल्स प्राईड जे आसा ते कसं करता हे केश जे आसा विच रिप्रेझेंट फॉल्स प्राईड ते कसं करता फॉल्स प्राईड जे आसा ते हगूर हगूर जे भक्ती आम्ही करताची तांतू जे आसा मी एंड माइन ही जी भावना आसा हगूर हगूर जे आसा ते येता ह्या येवची चान्स आसा तर अशी आता हे जे राक्षस आसा तांगेल वृत्ती तशी आसा की तांणी जे आसा ते स्वता बद्दल विचार करतात आणि आसुरी भाव दुसरे त्रास दिताचे आणि देवाक माननाची आणि लोकांना केन्ना हित करनाची अशी त्यांनी आसुरीक भाव जे आसा तांतू ते प्रबल आसाची आणि ते जे आसा ते खंयचे निमित्त आसा ते म्हळ्यार माय आय एंड माइन तर हे जे भावना आसा तांतू कसं जाता म्हळ्यार की आम्ही जे आसा ते दुसऱ्यांक जे आसा ते मदत करनाची आणि आम्ही जे आसा ते आमगेले विचार करताचे आणि कृष्ण जे आसा ते कसं करता कृष्ण जे आसा तागेल हे कसं आसा प्रिन्सिपल तत्व की सगळ्यान भक्ती करता आणि भक्ती करत असताना आम्ही कोणे ना जे आसा ते सगळी देवाल कृपा आसा विशेष कृपा आसा आणि अशी जे भावना दवरताची तांक कृष्ण तशी शक्ती दिता जशी पहिले हांव सांगिल प्रमाणे तर तुम्ही भक्ती केल्यारी तुमकां शक्ती येता आणि ती शक्ती जी आसा ती शक्ती दिवची कार्य जे आसा ते कृष्ण करता कृष्ण करता कृष्णाल भक्त बरे करता केन्ना केन्ना empowered soul can also do on behalf of Krishna just like प्रभुपादाल वरे विशेष कृपा जे आसा ते मस्त लोकांक पाश्चात्य देशात मस्त लोकांक जे आसा तांगेल इनिशियल डिसायपल्स आसा तांकां विशेष कृपा प्रभुपादाल मेळिल्ली आसा कारण तांणी कसं केलें भक्तीक जे आसा तांणी स्वीकार केलेलो आसा भक्तीक स्वीकार करून रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल फॉलो करून अशी चैतन्य चरितामृत हे टिचिंग्स ऑफ लॉर्ड चैतन्य हातू एक चॅप्टरान तू सांगिल्लें आसा की एक भक्त जे आसा ताण कसं करता ताण जे आसा ते एक गुरुले आश्रय घेवका हरे कृष्ण महामंत्र आसा ताजे नियमित जप करता
रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल फॉलो करका आणि भक्ती प्रचार करका अशी जे असं करत उरका. हं? आणि अशी केल्यारी कसं जाता तो भक्तीन मुखार मुखार अग्रेसर जाता. आणि ताका जे असं ते अशी करता असताना कृष्ण जे असं ते कसं करता ताका शक्ती दिता. आणि कृष्णाल शक्तीनाची तो जे असा त्या भक्ती मार्गान तू मुखार वता. आणि ताजे खातीर त्या भक्तानं कसं करका म्हळ्यार नम्र भावानं देवाले सेव जे असं ते 24 hours करचे प्रयत्न करता. आता 24 hours करच्याक हगूर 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 ते इंटेन्सिटी वाढवका. हं? ते इंटेन्सिटी हगूर हगूर वाडयल्या नंतर कसं जाता आमगेल भावना जे असं ते कडे शुद्ध जाताले. आणि कडेरी आमगेल जे असं प्रत्येक कार्य जे असं त्या कृष्णाक संतुष्ट करचे खातीर जाताले. कृष्ण आणि कृष्णाल भक्त जे असं गुरु असं तांका संतुष्ट करचे खातीर आम्ही प्रत्येक कार्य करताले. आणि तशी कार्य केली नंतर आम्ही कसं जाताले आम्ही शरणागत जाताले. कोणाका गुरुका आणि कृष्णाका. आणि आम्ही कशी अशी विंगड विंगड भक्त जे असं त्यांनी प्लीड करताची गुरुक त्यांनी प्लीड करतात कृष्णाक चैतन्य महाप्रभूक की आमगेल भक्ती जे असं आम्ही अग्रसर जाते असाची पण आमगेल मनान तू केन्ना अशी मिथ्या अहंकार येवच्या ना अशी भावना वरे जे असं ते आमगेल मनान तू कालांतरानं अगुर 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 भक्ती केली नंतर हे भावना वरे आमक जे असं येताली. पण आम्ही हे सगळं कार्य समरित्यान केली नंतर मात्र हे भावना हगुर हगुर जे असं ते आमगेले भावना तू येताले. त्यांनी जे असं कृष्णाल शक्ती विशेष कृपा आमक मेळतली. आणि आम्ही केन्ना अशी प्लीड प्लीड करते की प्लीड करता करता प्रार्थना केल्यारी कसं जाताले आमगेल मनान तू केन्ना अशी अहंकार भावना केन्ना उरेशना. ताजी खातीर आम्ही केन्ना अशी लेखच्या ना की आम्ही सिनियर डिओटी असाची आम्ही ग्रेट डिओटी असाची अशी केन्ना लेखच्या ना. तर हे एक पंथ प्रभुपादा भक्त आशिले. आणि प्रभुपादांक वरे एक एक मेसेज दिवस आशिले. तेन्ना त्यांनी कशी दिले हे हांव सांगता हांगा की एक पंथ जे आसा अशी उलयता उलयता विंगड विंगड भक्ता बद्दल सांगता आशिल्ले. तेन्ना एक भक्त जे आसा त्यांनी सांगेल की व्हॉट अबाउट द ग्रेट डिओटीज. म्हणजे जे तांगेल ग्रुपान तू कोण सिनियर आशिल्ले ते सिनियर भक्ता बद्दल तांकां उलोवचे आशिल्ले. तेन्ना तांकां जे आसा ते कशी विश्लेषण केले तांगेले हाऊ ही हॅज एक्सप्लेन देम के त्यांनी ग्रेट डिओटी असाच म्हणून. आणि हे जेन्ना प्रभुपाद केन्ना अशी तांगेले ऐकताच की डिओटी अशी म्हणटाची की त्यांनी ग्रेट डिओटी असा दुसरे भक्तांक नाल्यार सिनियर डिओटी असाची. आणि प्रभुपाद कसं म्हणता प्रभुपाद म्हणता की ग्रेट डिओटी कोण असा. प्रभुपाद म्हणता की नारद मुनी इज अ ग्रेट डिओटी. अशी म्हणून प्रभुपाद जे असं थंय कन्क्लूड करता की आम्ही केन्ना
स्वतःक ग्रेट अशी मानच्याना ग्रेट जे असं ते भक्त अशी असं की जे 24 hours कसं करताची कृष्णाला स्मरण करताची, कृष्णा नमगताची, कृष्णाला शेल्टर घेताची आणि कृष्णाले नाव घेते उरताची, कृष्णाला भजन करताची, कृष्ण कथा करताची, कृष्णाले जे विंगड विंगड लीलास्थली असं ताका विजिट करताची अशी करतल जे भक्त असाची दे आर रिअली ग्रेट सोल्स, दे आर रिअली एडवान्स डिवोटी. आणि एक विशेष म्हळ्यार खंयचे डिवोटी जो पण एडवान्स उरता तो केन्ना म्हणना की आय एम अ एडवान्स डिवोटी, आय एम अ सिनियर डिवोटी, आय एम अ ग्रेट डिवोटी. कारण तो तागेल एडवान्समेंट जाल्ली नंतर तागेलान तुझे असं ते नम्रता येता आणि स्वाभाविकरित्या नम्रता आईल नंतर तो कसं करता, तो जे असं ते बाकी भक्तांक ग्रेट ड्युटी अशी म्हणता, पण कसले क्रेडिट जे असं ते स्वतः लागी घेवच्या पळयना. तर खंयचे भक्त जे असं ते केन्ना अशी करनाची, हा ते भक्त जे असं ते कसं करताची ते खरोखर ग्रेट ड्युटी असाची. तर हांतू जे असं आणि एक उदाहरण देऊन हांव कन्क्लूड करता, टाइम जालो. चैतन्य चैतन्य महाप्रभू लिहिलेन तू जे असं ते कसं करताची डिओटी एक पाच टाइम असं चैतन्य महाप्रभूले तांतू चैतन्य महाप्रभू जे असं तांगेले जे चरण जे असं ते कसं करताची गंगा साना गंगाल जल एक मातीच्या आयदनात मटक्यान तू घेऊन एक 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 डिओटी जे असं ते घेऊन येताची आणि डिओटी चैतन्य महाप्रभू जे तांगेल चरण असं ताका धुताची, वॉश करताची. त्यांना हे पास ऑन करताची आणि हे करत असताना चैतन्य महाप्रभू जे असं ते पळयता की आन तू कोण असं अशी के सर्वांत तू मागशी असं आणि मस्त बाकी भक्ताल जे असं ते सेव करते असं अशी कोण भक्त असं त्यांना विचारताची हे कोण इतलं उदा हंग उदा जे असं ते कोण इतलं आण दिते असं त्यांना तांतू जे असं ते भक्त जे असं त्यांनी सांगताची की महाप्रभू हांतू एक ओल्ड लेडी असं दुखी ही जे असं ती कसं करता गंगा संजय असं उदा आण दिते असं आणि ते उदा आम्ही पास करून जे असं ते तुमगेला येते असं त्यांना चैतन्य महाप्रभू केन्ना कळता त्यांना चैतन्य महाप्रभू कसं करता म्हणता की तिक आपया तिक जे असं मिगेलांग घेऊन या तिका माक जे असं तिगेल्या कसं उलवच असं अशी सांगितल्यानंतर ती जे असं कसं करता तिक घेऊन येताच चैतन्य महाप्रभूला आणि चैतन्य महाप्रभूला घेऊन आल्यानंतर चैतन्य महाप्रभू म्हणता की तुगेल नाव जे असं कसं असं ते म्हणता दुखी. त्यांना चैतन्य महाप्रभू म्हणता की आईचे दोन जे असं तुगेल नाव कसं उरताले सुखी. ते हे जे असं चैतन्य महाप्रभू तिका एक विशेष कृपा दिता ते कित्याक ते हाजी खातीर की ती फोर फ्रंट येऊन सेव करना ती जी असं ती मिनियल सेव करते असं आणि मिनियल सेवे केलेल्या मुळे जे असं
ते कसं करता तिगेल सेव जे असं ते एनिवे whosoever does the menial सेवा कृष्णा नोज दॅट पर्सनॅलिटी हा ताजी खातीर कृष्णान जे असं चैतन्य महाप्रभून जे असं ते कसं केलंय आपयले आणि आपयल्या नंतर तिक जे असं विशेष कृपा दिली तिक जे असं सुखी केले तिक विशेष कृपा मेळ्ळी कारण तीन जे असं केन्ना अशी लेखील ना की हांव एक ग्रेट डिवोटीस ना अशी तीन लेखले की मिगेल मुळे जे असं ते गंगा जल जे असं ते चैतन्य महाप्रभू पर्यंत जे असं ते सगळे डिवोटी जे असं ते पावयत असच अशी केन्ना तिने विचार केलेली ना त्यांना आम्ही कशी भक्तीन मुखार वताची तशी अशी स्वाभाविकरित्या आम्ही नम्र जाताची आणि आमगेल भावना अशी उरताची आम्ही अशी उरता की आम्ही जे असं कसं करता दुसऱ्याला सेवा करता आणि दुसऱ्याला सेवा केल्यानंतर पूजा लाभ प्रतिष्ठा हाजी अपेक्षेवरे करच्या ना कोणे आमगेले गुणगान करता अशी भावना जी असं ते आमगेल मनांत केन्ना येवच्या ना अशी भावना केन्ना येता त्यांना आम्ही लेखा की आम्ही जे असं स्पिरिच्युअल प्रोग्रेस करते असच पण केन्ना आमगेल मना अशी भावना येयल्यारी आम्ही अजून जे असं ते मस्त रित्यानं प्युरिफाय जाऊ का हे जाऊचे खातीर कृष्ण प्रयत्न करते असं कृष्णा इज ट्रायंग टू हेल्प अस विथ हिज फुल स्ट्रेंथ पण आम्ही कितले सिरियस असाची त्याप्रमाणे जे असं ते कृष्ण आमकां शक्ती दितालो हे भावने येवचे खातीर तर केशी डिमन जे असं ते हे फॉल्स इगो जे असं ते रिप्रेझेंट करता आणि हे फॉल्स इगो जे असं ते कृष्णाक बिलकुल पसंत ना मिथ्या अहंकार भक्ताल मनांत कसले मिथ्या अहंकार उरल्यारी त्या कृष्णाक बिलकुल पसंत ना आणि कृष्ण जे असं ते कसं करता ताका पूर्ण रूप नष्ट करचे प्रयत्न करतालो पण ते भक्ता ओटू जे असं ते राक्षसा म्हणून करेच ना कशी केशीक मारल्या तशी कृष्ण करेच ना पण कृष्ण कशी करतलो भक्ताले मनान तुझे भावना असा ती भावना कृष्ण कशी करतलो ही भावना कशी काढतलो एक भक्ता माध्यमान तुल्यान काढतलो एक दुसरे भक्ता माध्यमान तुल्यान कृष्ण जे असं ते आमगेल हृदयान जो अनर्थ असं तो अनर्थ जे असं ते हगुर हगुर काढतालो कृष्णा विल नॉट insert his hand inside our mouth but Krishna through his devotee touch our heart which will eliminate this anartha eliminate this demon from our heart. Hare Krishna. श्रील प्रभुपाद की जय अनंत कोटी वैष्णव वृंद की जय हरिनाम जय. संकीर्तन जय. पण कसं प्रश्न असो आहे भारी लायकोन चंदुको नमका शिकवून दिल प्रभूजी आजी